प्रधान जी प्रणाम। खुश रहो खुश रहो। तो प्रधान जी हमरा लागत है नु हाँ कि ये बेरी रहुआ प्रधान ना बने। प्रधान ना बने हम ना का है तो रहुआ ना कोनो गांव में काम करतनी ना विकास करतनी। यहाँ तक हम सुनतनी कि लोग के लैट्रिनो खा जाता। हाँ, लैट्रिन खा जाता नहीं। माने लैट्रिन के पैसा। हाँ ये कहो जो पैसा खा जाता नहीं के तोरा से कहता जे हम काम नहीं कइले रे। पूरा गांव के लोग कहता, दूसर के कही। देख हम कौन काम कइले बानी। हाँ कौन काम कइले बनी? देख 5 ताला घर बनवाला बानी, हाँ उनमें टाइल्स लगवाला बानी, पानी टोटी लगवाला बानी, शौचालय बनवाला बानी। इसका विकास ना हो। अच्छा ये तो ना सब रहुआ विकास कइले बनी। हाँ तो कइले बनी तो हमारा लौके ला ना गौवा में आखिर कहाँ कइले बनी? चल हम अपना घरे दिखाई। अपना घरे रहुआ विकास कइले बनी। हाँ ये महाराज जी सगरी काम रहुआ अपना घर में कइले बनी। ये बताई गांव में करती तब नु फिर रहुआ के लोग प्रधान बनाई। देख हम बताओ तनी ये बेरी हम अपना घरे कइले बानी। हाँ अगला बेर जब लोग जिताई हाँ। प्रधान जी बनाई हाँ तो हम गांव में पूरा दुआरे दुआरे कुल टोटी शौचालय सब बनवाए। हाँ तो ठीक है बा प्रधान जी, अगर यही ना अपना घर में विकास करे नु तो लगातार रहुए प्रधान बने।